नमस्ते प्रणाम हर हर महादेव पारिवारिक गम खुशी में स्वागत बा। रउआ सब बन रही और रउआ सब के हास्य कविता सुनावे जाता नहीं और रउआ सब बनी और रउआ सब के बतावे कोशिश कर। जान जिया भैया का सुबह सुबह के टाइम रहे, सास कहली बहू से कि बहू आज घर में मीठा बने के चाहिए, अगर मीठा ना बनल तो आज हमनी के दिन खराब हो जाए। बहू मन में सोच के कहलस मीठा से तो दिन ना खराब होला, कोनो काम ना करब तब न दिन खराब होला। लेकिन डर से आवाज़ ना उठौलस। जान जी भैया कहलस कि पहले मीठा बनी, बाकी जौन बनावे को तो बाद में बनत रही। जान जी भैया बने लागल तिल वही बीच में देवर आइल, हाथ में गिलास लेके आ भाभी से कहलस कि भाभी आज मेला लागल बा, हमनी के चलल जी मेला देखे। मेला के नाम सुनते ही भौजाई के मन में उदास होखे लागल। कहलस कि ना आज मेला में चलबे कल जाई। तैयार हो गई आ देवरो तैयार हो गई। तिले बगले में समझी भैया के ससुर जी जौन बानी अखबार पढ़त बानी। जब इतना बात सुनलन कि मेला जाए के तैयारी हो गई तो कहलन कि सुना जा, बहू को जब लिया जी बजा मेला में तो साड़ी वोड़ी किन के देवे के पड़ी, अगर ना किन लो जा तो समझिया के शाम के घर में महाभारते होई। और दादा इतना बात सुनल तो सास पतोह के एकदम मन गदगद न हो गई। सभी लोग बाजार में जाए लागल, बाजार में हंसी खुशी से सब जाए लागल। मेला में सब पहुंच गई। जान जिया भैया के वही में ननद एगो खेला कर दल। ननद बिया तो जान जी के गोलगप्पा वाला से प्रतियोगिता चलते रहे। आ गोलगप्पा प्रतियोगिता में भाभी के नाम लिखवा दो। जब भाभी के नाम लिखा गई, जब गोलगप्पा प्रतियोगिता में नाम आइल तो भैया पतोह भी लागल ना गोलगप्पा खाए। अरे बाबू गोलगप्पा खाए लागल के सास ससुर देख के दंग हो गई। अरे दादा मैल बाजार में मेला लग गई, अब हमारी इज्जत पतोह ना छोड़ी कि ओकर पतो फलानामा के पतो, अही दादा फलानामा के पतो बड़ा फुचका खाए में आगे निकल गई। लेकिन जान जे भैया के पतोह जीत गई। आ जब पतोह जीत गई तो जीतला में मिलल 1 किलो प्याज। बड़ी हम खुश बानी। सास कहली हाँ कि को भरल बाजार में हमारी इज्जत ना छोड़। मोल गाँव को तो फलाना को पतो कितना फुचका खाए में तेज गई दादा। सब कोई हंसी मजाक उड़ावे लगल। तो सास कहली चुप रहसन। सास हमार कहली कि ठीक ठीक पतो बिया, 1 किलो प्याज तो जीत के ले लिया। भैया हो अगर अच्छा लागल होखे तो लाइक कमेंट और शेयर जरूर करब जा। ओह बहाना से समझब कि ना तो साड़ी कुछ किनाई रही, लेकिन बदला में मिलल का। अरे फुचका में हरारू के जात के बुद्धि कैसन बा। फुचका खा के मैल इज्जत गवा दहली, ना मेला में मिलल ना कुछ मिलल, आ सब चलल घरे मुँह बना के। सब लोग पतोह पर हंसे लागल। जीतल ही पतोह ते 1 किलो प्याज। अगर बढ़िया अच्छा लागल हो तो लाइक कमेंट और शेयर जरूर करब भाई लोग। धन्यवाद।